रत्तू डेरू बड़े भाई को इंसाफ दिलाने के लिए रत्तू डेरू के नवाही गांव का रिहायशी नौजवान ने पाक उठाकर कर अवामी प्रेस क्लब पहुँच कर एहत किया तीन साल कबल कतल के झूठे मुकदमे में मेरे भाई को फंसाया गया था इस कुरने पाक के सदके मकतूल के, के वर्षा और हुकूमत इंसाफ करे मेरा भाई बेकसूर है इस हवाले ऐसी मजीद देखते है रत्तू डेरू ऐसी अली शर की इस रिपोर्ट में गरीब मुंहिंजे भाउ जा सत पुट टे न्याणियूं अथसि जेको टियों साल आहे तकलीफ़नि मुंहिंजी अबा अबा करे चवंदियूं चाचा असांखे इंसाफ़ु न मिलंदो असांजे बबु न ईंदो हिन क़ुरान ते ॾाढी तकलीफ़ा थी अचनि टियूं रमज़ान शरीफ़ आहे न ॿिनी आहे न ॿारहो आहे न अनो आहे न देरो आहे मां मज़ूरी महिनत करे खाइण वारा हिन क़रान पा करे सदिके हुकूमत खे अर्ज़ु थो कयां त मदद कई वञे चारि पंज बचड़ा मूंखे चार चारि ॿाहिरूं हुकूमत एतिरो नुक़सानु कयो आहे जंहिंजो अंदाज़ न आहे पर मुंहिंजो किसान जड़ो न आहे मुंहिंजो हिन पाक किताब सदके एस पी साहिबु हुजे डी आई जी साहिबु हुजे हाई कोर्ट जा सुप्रीम कोर्ट या कोर्ट ख़ुदा जे वास्ते इनक्वायरी करे जांच करे अगर जांच में मुझे भाउ किथे तो लगे, भले फासीअ ते चाड़े वञे पर जिन जात इंक्वायरी मुंहिंजो भाउ जीअं बेगुना त मूंखे हिन क़ुर पाके सदके रमज़ान शरीफ़ हिन रमज़ान महीने सदके मुंहिंजे खे भाउ खपे